खिप्रो में एसटीपी पारां तकरारी केनाल खिलाफ रैली कढी वई। केनाल समूरा नामंजूर जनारा सिंध तरक्की पसंद पार्टी जगवाणन, जंहिंमें एसटीपी जे मरकज़ी सेंट्रल कमेटी मेंबर खुदाबख्श दर्द, एसटीपी ज़िले सदर अली डिनो खासकेली, एसटीपी तालका सदर उस्मान कुंभर, लूणो भील, कृष्ण मेघवाड़, अली नवाज़ भट्टी, चेतन भील, हुसैन तर्क, सरवर दर्स, जसकम जे आज़ाद कुंभर, मेहराण सिंधी, शौकत भुर्ती ऐं मुख़्तलिफ़ क़ौम परस्त पार्टी जे कारकुननि, शहरिन ॻोठाणनि, आबादगारनि पारां हथुंग रोड खां पैदल रैली मार्च कढी वई ऐं खिप्रो चौक ते एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। रैली में शरीक माण्हुनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जीअं पाणी जे लाइ केनाल कढण जी हिननि जीअं ॻाल्हि कई, उन ॾींहं खां वठी सॼी सिंध ख़ासि करे सभ खां पहिरीं डॉक्टर कादिर मंगसी ऐं उन जा कारकुन सभु रोडनि ते आहिनि ऐं सिंध असांजी माउ आहे। सिंधू दरिया असां जो जियापो आहे। जेकॾहिं सिंधू दरिया हूंदो त असां जी सघंदासीं, न त सिंधी क़ौम सॼी हिकिड़े क़ब्रिस्तान में तब्दील थी वेंदी। तंहिंजे करे असां इहो हिन वतन सां, हिन सिंध सां, हिते जे माण्हुनि सां मोहतरम डॉक्टर कादिर मंगसी जा वर्कर थी करे इहो वचन था करियूं त असां सिंधी माण्हुनि जे जेसीं सिसीअ में साहु आहे तेसीं असां कंहिं बि क़िस्म जो को बि कैनाल सिंधू दरिया ते ठाहिण कोन ॾींदासीं। वफ़ाक़ पंहिंजे होड तां लहण लाइ तयारु कोन्हे। सदर ज़रदारी उनखे एनओसी ॾेई चुको आहे ऐं हाणे मञण लाइ तयारु कोन्हनि। पीपी ड्रामा करे ऐं पाण एहतजाज पई कराए। सो असां सम्झूं था को माण्हू हींअर ॿार कोन्हे, को बि हींअर नंढड़ो माण्हू कोन्हे। हींअर फेसबुक जी दुनिया आहे। तव्हां सहाफ़ी दोस्तनि खे जस हुजे ऐं तव्हां पंहिंजी जदोजहद करायो पिया। जेको दोस्त सहाफ़त जो पोरियो आहे उहो बि तव्हां इन दरिया जे ख़ातिर उहो तव्हां कयो पिया। तव्हांखे बि जस हुजे त उन जे करे असांखे अञा वॾी तमामु डिघी जदोजहद करणी पवंदी। सो उन जे लाइ पाण खे अञा बि जदोजहद वधीक करणी पवंदी। सहाफ़ियुनि खे, कलमकारनि खे, क़ौम परस्तनि खे, सिंध परस्तनि खे। सो उन जे लाइ असां निकितल आहियूं। इंशाअल्लाह 10 तारीख़ खां वरी असांजा हर ज़िले में रोज़ जे बुनियाद ते धरना हूंदा, जेको रोड ब्लॉक थींदा डॉक्टर कादिर मंगसी साहब जी अॻुवाणी में। सिंध तरक्की पसंद पार्टी तक़रीबन 6 महीने खां वठी डॉक्टर कादिर मंगसी जी अॻुवाणी में असां सॼी सिंध में इन गैर क़ानूनी केनाल जे ख़िलाफ़ जदोजहद करे रहिया आहियूं। जंहिंजो अञा ताईं जेको हुकुमरान को नोटिस कोन वरितो आहे ऐं असांजे एहतजाज खे अञा ताईं जेको आहे सो उन्हनि को बि रिस्पॉन्स को ॾिनो आहे। हाणे सॼी सिंध में रोड ब्लॉक जेके पंजाब जा कबा ऐं जदोजहद खे तेज़ कयो वेंदो। एसटीपी तरफ़ां असां खिप्रो में इंशाअल्लाह वॾी तहरीक हलाईंदासीं। ही 7 करोड़ माण्हू सिंधी जेके गुज़िरियल 3 महीननि खां बिना कंहिं सियासी फ़र्क़ जे हिक ॿिए सां गॾु बीठा आहिनि। इहे पंहिंजे दरिया बचाइण लाइ निकिता आहिनि ऐं सिंधू दरिया असांजी रेड लाइन आहे। असां हुजूं न हुजूं, दरिया जो हुजणु ज़रूरी आहे। ऐं ज़रदारी साहिब खे बि असीं चवंदासीं, ॾिसो जेकॾहिं धरती आहे, दरिया आहे त तुंहिंजी सियासत बि आहे। त फारम 47 45 बि हलंदो, पर जेकॾहिं धरती न हूंदी, दरिया न हूंदो त का शइ न रहंदी। असां उन्हनि मुक़्तदर धरुनि खे चऊं था त हीउ केनालनि जो सिंध मनसूबो फौरी तौर ते बंदि कयो वञे। ईअं न थिए जो हीउ मज़ाहिमत गुज़िरियल तव्हांजे 75 सालनि जी जेके नाइंसाफ़ियुनि जो ख़िमियाज़ो भुगते, हीअ मज़ाहिमत उन्हनि सभिनी जो पोतामेल बणिजे। उन जे करे होश जा नाखून वठो। अञा बि वक़्तु न आहे वियो। तव्हां फौरी तौर ते हीउ केनालनि जो मनसूबो ख़तमु करे सिंधी माण्हुनि में जेका हीउ कावड़ आहे गुस्सो ख़तमु कयो। असां सम्झूं था त सिंधी माण्हुनि जो जियापो जेको दरिया आहे उन ते कंहिं बि सूरत में सिंधी माण्हू केनाल क़बूल न कंदो। उन आख़िरी हद ताईं असां वेंदासीं जेसिताईं असीं पंहिंजो वतन बचाए सघूं, दरिया बचाए सघूं। असां मुकमल पुरअमन जदोजहद कयूं पिया ऐं असां जेको आहे ॿी जदोजहद ॾे बि वेंदासीं। इन लाइ हुकूमत पंहिंजा जेके आहिनि फ़ैसिला वापसी वठे। आसिफ ज़रदारी जेको असांजे दरिया जो पाणी विकिणे थो, या शहबाज शरीफ़, इन ते असांजो जियापो आहे। असांजो मरण जीअण सिंधू दरिया ते आहे। असां इन क़ब्रिस्तान बणण खां असां इन खे सिर कलम कराईंदासीं। दरिया खे पाणी असीं कोन ॾींदासीं। वफ़ाक़ी पंजाब चोलिस्तान जूं बंजर ज़मीनूं आबाद करण ख़ातिर सिंध जूं 60 ज़मीनूं बंजर बनाइण चाहे थो। समुंड सिंध जे लखें एकड़ ज़मीन अॻु ई गिड़काए चुको आहे। सिंध दुश्मन मनसूबो फौरी तौर ते बंदि कयो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।